तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के चैनल भव्य सुंदर सीजी ब्लॉग में आप सब मन के स्वागत हे। तो संगवारी हो, अभी ये दे मोमोज पकौड़ा के तैयारी चलत हे। चलो आप मन ला बैक कैमरा से दिखात हूँ। और एकदम धूप भी हे संगवारी हो, मैं अभी ऐसे तैयारी करत हूँ, मतलब सुबह के मोमोज वोमोज बन गए हे, पकौड़ा का तैयारी करत हूँ। अभी घिसू मिसू मस्त बनाहूँ, आप मन ला दिखाहूँ, आप मन वीडियो में बने रहो। ए तरफ पत्ता गोभी संगवारी हो, ए जगह घिसू, ये दे पकौड़ा ए तरफ बनही, ए तरफ बने ये दे फिंगर चिप्स, आप मन देख सकथो। अउ एमे हेबे पूरा मोमोज हा, ये दे आप मन देख सकथो मोमोज संगवारी हो। अउ ए तरफ बाहर ला देख सकथो संगवारी, इतना धूप हे, ये दे पूरा कोई आदमी नहीं है, सब अपन घर में खुसर गए समझ ले, है नहीं? तो ये दे देख सकथो आप मन ह, पूरा एकदम धूप हे ज्यादा। आप मन वीडियो में बने रहो संगवारी हो, अभी दिखात हूँ का का काम करूँ तेला, तो आप मन वीडियो में बने रहो। और चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दू, लाइक कर दू, ज्यादा से ज्यादा शेयर कर दू और अपन मया दुलार। संगवारी हो, ये देखो लड्डू, ये तरफ का करत तेला, लड्डू देख सकथो आप मन ह। चल, डांस करके दिखा दो बेटा, डांस करके दिखा दो। डांस, गाना गा, गाना गा, गाना गा, गाना गा। गाना गा तो, जल्दी गा तो। नहीं गाएगा गाना? गाना गाएगा, नहीं गाएगा? गंदा लड़का है रे लड्डू, गंदा। संगवारी हो, चलो, ये देख, पत्ता घिसत हूँ पकौड़ा बर। आप मन वीडियो में बने रहो संगवारी हो। चलो संगवारी हो, घिसथन पकौड़ा बर, ये पत्ता गोभी मोर हाथ में रखी हुई है। संगवारी हो, ये घिसा के आप मन देख सकथो, बेला में रखूँ तसला में, तो आप मन वीडियो में बने रहो। तो देख सकथो संगवारी हो, इधर रखा तुमने पकौड़ा बनाया है। थोड़ा सा बच गया संगवारी हो, थोड़ा गिलास से काटबो। ये तो मस्त रख डले हूँ मैं, अब एमे मस्त धो धुआ के पकौड़ा बर तैयार करबो। ये तरफ ये चटनी, तो आप मन देख सकथो, ये चटनी हरे। अब ये दे पेस्ट पकौड़ा के संगवारी हो, चलो अब एला हो जाए। तो संगवारी हो, मोर पकौड़ा वकौड़ा बन के तैयार हो गए, रखे हूँ, आप मन देख सकथो। तो आप मन से पैकिंग करके मिलथों संगवारी हो, दुकान जाए कर पूरा तैयारी हो गई। अब पूरा जोर जंगार के मस्त मिलथों आप मन ला। तो आप मन वीडियो में बने रहो और अपन मया दुलार बनाए रखो। चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो, लाइक कर दो, ज्यादा से ज्यादा शेयर कर दो। तो आप मन संगवारी हो, देख सकथो लड्डू ला शैतानीगिरी करत हे, कुछ नहीं करे, बस ये दे। चल गाना गा बेटा, गाना सुनाएगा ना? स्कूल जाएगा बाबू, बताइए, स्कूल जाएगा? स्कूल जाएगा। ठीक है संगवारी हो, आप मन वाली हो, सब सामान ला एक जगह रख रहे हो मैं। अब गाड़ी में मोर जोरहूँ संगवारी हो, अभी मैं जाहूँ छत, थोड़ा स्कार्फ लाहूँ। अब अभी थोड़ा धूप है ना, तो आप मन देख सकते हो, बहुत धूप है, थोड़ा लगी। आप मन वीडियो में बने रहो। बहुत धूप है संगवारी हो, मैं आ गया हूँ स्कार्फ बर दे, बहुत धूप है। ओके। संगवारी हो, चलो गाड़ी में डालथन, अब सब सामान ला जोड़थन मस्त, ओकर बाद जाबो अपन दुकान। तो आप मन वीडियो में बने रहो, सामान जोड़ के मिलथों आप मन। तो संगवारी हो, वो तरफ धूप है बहुत, और बाहर में मतलब दुकान लगाऊँ था, मैं धरे हूँ संगवारी हो पानी की बोतल, लेकिन ये पूरा एकदम बर्फ जम गए संगवारी हो। अभी जाके थोड़ा बहुत पिघल जाही, फिर पीबो मस्त। काबर कि थोड़ा देर तक रखे लगथे, एकर वजह से पूरा बर्फ जमा दे होला। तो आप मन वीडियो में बने रहो, पहला मैं भी रख देता हूँ मस्त, फिर मस्त वो जगह संगवारी हो, मैं पहुंच गया हूँ अब दुकान में। एदे तो आप मन ला दिखाता हूँ संगवारी हो दुकान ला मोर। संगवारी हो, एदे आप मन देख सकथो, ए जगह फट गए, काबर कि वो गाय ह थोड़ा फाड़ दिस ओला। अभी ज्यादा टाइम नहीं हो संगवारी हो। एदे हरे मोर ठेला, एदे ए तरफ गाड़ी रखे हूँ, एदे ठेला आप मन देख पा रहे हो, ए हरे मोर ठेला, एदे आप मन देख सकथो। एदे धूप है संगवारी हो, तो पीछे में थोड़ा ग्रीन वाला पर्दा लगा दे हूँ अभी। फिलहाल संगवारी हो, एदे मैं पकौड़ा निकाला हूँ, देख सकते हो। पकौड़ा निकले हुए हैं, फिंगर चिप्स। आप मन वीडियो में बने रहो संगवारी हो। और आप मन ला खाना है मोमोज पकौड़ा, मोमोज पॉइंट आहू, ढूंढताहू, कैसे लागे तेला कमेंट में बताहू। और आप मन ह अपन मया दुलार बनाए रखो। चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब करो, लाइक करो, ज्यादा से ज्यादा शेयर करो। तो आप मन वीडियो में बने रहो। अभी मजा आएगा ना भिड़ू। संगवारी हो, दुकान ला बंद करके एदे हमन आ गेन घर। चलो आप मन ला दिखात हूँ कि एदे पूरा सामान मन ला रख दे हूँ संगवारी हो, ओती धोवत मांजत हे लड्डू के मम्मी ह। चलो आप मन ला दिखा। हमन अभी आन मार्केट, दीदी मन का उठाथन पत्ता गोभी। चलो आप मन ला बैक कैमरा से दिखाता हूँ मैं। संगवारी हो, एदे इही जगह ले लेथन हमन सब्जी उब्जी। एदे पत्ता गोभी कर ले, एदे भैया, एदे भैया का हरे, अउ पीछे में दीदी बैठे हे, एकरे मन का ले लेथन हमन सब्जी भैया। ये संगवारी हो, देख सकते हो लड्डू ले दे, बाल उसका देखो, कैसा है बाल तेरा? तो संगवारी हो, लड्डू मस्ती करत देख सकता। संगवारी हो, घर आ गए, हमने बना तो इस तरफ मैगी। चलो आप मन ला दिखाता हूँ मैगी बना तो ला, आप मन वीडियो में बने रहो संगवारी। तो संगवारी हो, एदे प्याज ला डाल रहा हूँ मैं, और इधर टमाटर वमाटर रखा है, आप मन वीडियो में बने रहो, बनाता हूँ अभी मैगी। संगवारी हो, एदे डाल रहा हूँ मैगी ला, अब बनही आराम से। तो आप मन, तो संगवारी हो, वीडियो बस यहीं तक के रहिस हे। अब हम खा पी रहे हैं संगवारी हो, अब सोए के तैयारी चलत हे। इधर अब लड्डू मस्ती करत संगवारी हो, तो आप मन अपन मया दुलार बनाए रखो। और चैनल में नया हो संगवारी हो, तो चैनल ला सब्सक्राइब कर दो, लाइक कर दो, ज्यादा से ज्यादा शेयर करो। मिलता नेक्स्ट ब्लॉग में संगवारी हो, तो गुड नाइट।